जा रही मोरी बुने ले, यानी धान के बिचड़ा। राजू देखो ले जा रहो धान बिचड़ा बुने ले निकलियो घर से। देखो धूप कैसे टनाटन एकदम उग गेलो, ऐसे लग रहा कि जन कतना बारिश होता है। तैयार कर रहा मोरिये बुने ले, देखो बुन रहा। तो देखो चारों बल कतना हरा भरा है रास्ता बा एकदम। देखो अचकी छोक ले, एकदम डर लगो है चले में, पनिया पड़ ले ना। लेकिन ठीक से राजू गिरे न, अरे रे रे ठीक से। अरे उतार उतार राजू उतार रे उतार। ला सोनम धान के बीज से बिचड़ा बुने के शुरुआत आज के लियो। देखो पूरा विधि विधान से खेत के भंडार कोना में बिचड़ा बुनाए के शुरुआत हो रहा। ओकर बाद अभी सोनम के बाद सितवा मंसूरिया ये सब के बिया तो बाद में बुनेते, लेकिन आज सोनम से शुरुआत कर दिलियो बिचड़ा। बीज बुने के भी कला है, सबके पास नहीं है, सब कोई नहीं बुन सको है। बुने के तो हमू बुन लेती है, लेकिन अच्छा नहीं बुनेते, इसीलिए इनका ले लिए कि चला देख लो कैसे दम हो रहे, जहाँ तहाँ एक वो पड़ रहे। देखो ध्यान से इधर से बुना रहे, बुना गलो बिचड़ा। चल दिलियो घरे, नियो पड़ रहे, सूरज भी उगल। ऐसा का वो कहावत है कि जब सियार के बिया हुआ है ना तो धूप भी उगो है, पानी भी पड़ो है। वह हाल आज हको, धूप उगल हको, पनियो पड़ रहा। रजुआ बोल लो कि जे भी बर्तन में बीज जा है धान वाला, और कोठी के ऊपर औन के रखल जा है। अब देखो ये घर में कोठी, अब तो कोठी के जमाना खत्म हो गलो, और ये घर में हमर प्लास्टिक और अथी वाला भी कोठी नहीं है, कोई स्टील वाला। लेकिन देखो ये का वो कनु से